कमल व्यास कुंवर से बा हार्दिक परम देरा रहो ना तो काहे दोसत तारी लेदारी है। हां अब तो कथा पूजा होइए गइल बा। हां तो फिर बेवकूफिए न बा फिर दोबारा कथा पूजा कराओ। हां लैदारी होखे। चाचा हमरा के दोस्त मत देबले ना ना ऐसे कि ना वही बैच कहीं कार्यक्रम करावता। हाँ। पुरनिया लोग के बस के कुछ बात ना। तू कहबा कि सुखनंदन यादव को बुलावो हाकिम चौधरी के बढ़िया प्रसंग आइलो तो नहीं कहले कहे तब चंदा उसिल के तू ही कर हमनी के घर जाता नहीं तो सब के बढ़ जाए पर कि ना सही बताई हमरा तो तने दिक्कत होता बाकी लैदारी सुन के हिंकर मुंह नहीं के हंसत ना हिंकर बैकग्राउंड भी फुका था देख जब आदत नहीं खे तौन काम तू मत कर। हाँ हमने के आदत बा रोज के आ तारा आदत नहीं खे अर्जुन भैया मना कनी है बैरी है हाँ कि मनले है ना आरसी के चॉकलेट वाला सट सट दुगो मार ले आ साफ गंभीर भइल बड़े बुझाता के एम्स में भर्ती बा आंख छोट छोट रहे आंख छोट छोट भी कह ले बा हमरा कहल है कि समुद्र शौक हवे बबुआ चीन गइल कम बात नहीं कही तो 4-4 साल में लोग चिन्हेला बाकी अब लैदारी के फरमाइश बा तो ले लेबो कौन नया गाना बताओ तो पुराना गाना बाद में गई हो। हां है ने आवो जान हमार है ने आवो बहाना मत करो बहाना करो तनी प्यार का चर्चा हमार भाई भतीजा सुन ले बड़े आई रे माई घर में रोज लड़ाई करत रे भाईवा कहत रे तू कुछ कल हम लंगड़ के जीजा ना बनाई तू डॉक्टर हागो साढ़ू के लइका बा तू पता के गरी लंगड़ बकरी से सेक्स करे तारे सो ए बेटा ना करी है सो अपना माई के लाओ ना टैक्स दे दी है हाय गोल बड़े कोनो बात भाई के तो छोड़ी भतीजा ऊ तेल भइल बड़ी ऊ कहत रे ए फुआ तू अगर लंगड़ से बियाह करबू त हम फूफा ना कही अब रउआ बताई हम कैसे अपना भाई बाप के बात काट दी ऐसे हम बहाना नहीं की करत हमारे के रउआ भुला जाई बहाना जो करो अब का करेलू बहाना अरे जाना हो झूठे दोषी माई बाबू के बनो ले बाड़ू झूठे दोषी माई बाबू के बनो ले बाड़ू जनता ने दिल जहां लगोले जनता ने दिल लगोले पूरा लोग के अकल है बराबरी मत करे गोनू बाबा अकल है रोआ 4000 रुपया बिक दे बाबा फिर 500 दिल बने गोल लगे हैं बाबा के बार बार गोनू बाबा जहाँ नहीं बना रहे जुली है ना वो किरिया कसम खा के खेल गई लुके आपन बना के आजू बदलू के पीरा देवे के पीरा उठौले बाड़ू पीरा देवे के पीरा उठौले बाड़ू जनता ने दिल जहवा लगौले जनता ने दिल जहवा लगौले पौने 12 से 12:20 हो गए 35 मिनट हमारे समय पूछ गए अंतिम मंत्र कहे के रोकब जाओ अंतिम मंत्र कहे के रोकब जाओ।
हरे हमर भाग्या खुशी मिला हरे हमर भाग्या खुशी मिला या तोहर मारे और भी हो जोई है पागल या तोहर मारे और भी हो जोई है पागल सोनू संग दिल से यारी धरा ले बाड़ू सोनू दिल से यारी धरा ले बाड़ू जनता ने